गोटे परिवार न्याय पाई खुशी अन्य गोटे परिवार दुखी। गोटे परिवार न्याय पाई खुशी थिबा बेले अन्य एक परिवार दुखरे भांगी पड़िबा घटना देखिबाको मिलिछि। जगतसिंहपुर सदर थाना तरिकुंद फांडी अंचलर रंभादेईपुर पंचायत अधीन नरणपुर ग्राम प्रकाश थाउकी नरणपुर ग्राम दीर्घ वर्ष हेबो माधवानंद भोई और बाउरी बंधु भोई मध्य एक जमीबाड़ी विवाद को नहीं गंडगोल लगी रही जहां नहीं अदालत रे केस चलीथिला जहाँकि माधवानंद भोई पैतृक संपत्ति को बाउरी बंधु भोई दीर्घ 10 वर्षरू ऊर्ध्व हेबो जोर जबरदस्त जबरदखल करी निजर जमीबाड़ी कही घर द्वार करी रखिथिबा नै 2018 मसीह अदालत रे केस चलीथिला जहां नहीं मान्यवर अदालत 2024 मसीह अदालत माधवानंद भोई अदालत रु डिग्री पाइथिले हेले जमीटी निज दखल रे पाइ नथिले जहां नहीं मान्यवर अदालत बाउरी बंधु भोई को घर छाड़िबा को नोटिस देथिले परे तदंत करबा को कही जगतसिंहपुर पुलिस अधिकारी सहित शताधिक पुलिस और स्थानीय मान्यगण्य व्यक्ति एवं मजिस्ट्रेट को उपस्थिति रे बाउरी बंधु भोईंकर घर उपर जेसीबी लगाई घर भांगी जबरदखल को हटाई माधवानंद परिवार को हस्तांतर करा जायछि। सत्यरंजन भोई पिता माधवानंद भोई ग्राम नरणपुर। धन्यवाद देवी हमर कोर्ट तांको द्वारस्थ हेलु जबरदखल करी दीर्घ दिन है आमर जगटा को बाउरी बंधु भोई पिता घन भई अख्तियार कर रखिले आम आईन आश्रय नेलु आईन आश्रय नापर जहा आज आमको डिग्री होती पुलिस आसिले धन्यवाद पुलिस प्रशासन को धन्यवाद आमर आईन प्रशासन जहा आमको साहाय्य कले आम दुख शुणिले आम कष्ट शुणिले आमको आज आम जगह घर भांगी आमको हस्तांतर कले। सुना एते द्वारा उपस्थित थिबा सर्वसाधारण और पुलिस कर्मचारी मानक थिबा ओ हेबा सर्वसाधारण को अवगति निमते सिविल कोर्ट कमिशनर बाबू माप मड़ाण चिन्हट दबा मते एथिलिखित डिग्रीदार माधवानंद भोई आज 21/3/25 लिख एवं खाता नंबर 314 नंबर प्लॉट नंबर 305 नंबर एरिया 3 डिसमिल उपरे दखलदार हेले मार जहां नहीं बाउरी बंधु भोईंकर परिवार वर्तमान रास्ता कड़े पूरा परिवार पड़िथिबा बेले पाखरे कुनी कोमलमती शिशु पड़िछंती जहां नहीं बाउरी बंधुଙ୍କ परिवार अभियोग आनिछंती ठाकुर पताका छुई माधवानंदଙ୍କ परिवार जमी अदल बदल करी आमको एही जमीटी देथिबा बेले अन्य पटे 80 मसीह रे आमठू नेथिबा जमी ओ आमको देथिबा जमी को चतुरतार सहित निज नाम रे करिथिबा बेले अन्य पटे मान्यवर अदालत कर निष्पत्ति आम उपरे दाउ सजुछि आम घर भांगी आमको बेघर करिछि अन्यपटे आमको रहिबाकू कोनोसी सुविधा प्रदान न करी आम हस खुशी परिवार को खोला आकाश तले गछ मूलरे पकाइछंती मान्यवर अदालत एहार पुनर्विचार करी आमको न्याय दियंतु वर्तमान आमे कुनी कुनी कोमलमती शिशु मानंकु नेई रहिबु केउठी एभली अभावनीय घटना नरणपुर ग्रामर बाउरी बंधु भोईंकर परिवार रे घटिछि वर्तमान रो राज्य सरकार निकट रे एथिप्रति दृष्टि देबाकू से अनुरोध करिसंती। मोती प्रभा भोई अभियोग आम घर पैसा बल पैसा बल पैसा अधिक बोले आम घर भांगी देती आम यही कहते ओडिया अस्मिता या नारी सुरक्षा कहती राति आमको सका आमको एमती पकई जे 5 मिनिट भी देले नहीं बसापी से आमको बाहर पकई आमको घर दरकार आम न्याय दरकार एमती कौन पाई कले आम सांगे पैसा अच्छी बोले कौन सब एमती किणी ने आम सांगे तो बर्तमान कौन दाबी रोचे आमको न्याय दरकार रास्ता पर रास्ता तो आमको पकई सका आनिक पकई आम रास्ता पर रौट राज्य सरकार एति अनुरोध कि आमको न्याय दरकार आम सहित जहाँ आमको न्याय दरकार आमर भी आमको आम रास्तार पड़ू आमको घर दरकार आम जो ना रास्तार पड़ू आमको घर दरकार यहीटा जमा भी ठीक नुहे कहीं ठीक नुहे सी पैसा अच्छी बोली आम जगह दखल करी पैसा अच्छी बोली पैसा बल आम घरटा को भांगी देले मोर टिकी छुआटा को छाड़ी माने आज राति आम केमी रही जाचु एत कष्ट जे मन टे दया भी आसलानी एत ये भांगी देले छोट छुआटा को से कथा भी भाविले नहीं ए माने एत निर्दय
ବାପାଙ୍କ ଅମଳରେ ବଦଳ କରିକିରି ବାପା ତାଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ, ତାପରେ ଏବେ ତାଙ୍କର ବଦଳ କରିକି ତାଙ୍କ ଜାଗା ଦେଇଥିଲେ, ତାଙ୍କ ଜାଗା ବଦଳରେ ତାଙ୍କ ଜାଗା ରଖିଲେ, ଆମ ଜାଗା ବି ଆଜି ଭାଙ୍ଗିକି ସବୁ ନେଇଯାଇଛନ୍ତି, କିଛି ରଖିନାହାନ୍ତି, ବାହାରେ ସବୁ ପକେଇଛନ୍ତି। ଆମେ ରତ୍ନମଞ୍ଜରୀ ଭୋଇ, ନାଳିକୂଳ ନରଣପୁର, ବାଉରୀବନ୍ଧୁ ଭୋଇ ସ୍ୱାମୀ। ମୋ ଶ୍ୱଶୁର ଥିଲେ, ଘରକୁ ଜାଗାକୁ ବଦଳ ଦେଇଥିଲେ, ଆଜି ଜବରଦସ୍ତ ପଇସା ଦେଇକିରି ପଇସା ବାଲା ବୋଲିକିରି ପଇସା ଦେଇକିରି ଘରକୁ ଆଜି ଜବରଦଖଲ କରିକିରି ଆଜି ଘର ଭାଙ୍ଗିକିରି ଆମକୁ ରାସ୍ତା ଉପରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ଆମେ ଆଜି ରାସ୍ତା ଉପରେ କାନ୍ଦୁଛୁ। ଆଜି ମୋ ପିଲାମାନେ ହନ୍ତସନ୍ତ ହେଇକିରି ପଡ଼ିଛନ୍ତି ରାସ୍ତା ଉପରେ, ସବୁ ଜିନିଷ ପତ୍ର ପଡ଼ି। ଆମର ଆଉ ଉପାୟ ନାହିଁ କିଛି, ଆମର ପଇସା ନାହିଁ, ଆମେ କେସ୍ ଆଉ ଲଢ଼ି ପାରିଲୁ ନାହିଁ ବୋଲି ଆମକୁ ଲ ଦେଖେଇକିରି ରାସ୍ତା ନେବୁ କହିକିରି ଆମକୁ ଆଜି ରାସ୍ତାରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ଯେଉଁ ରାସ୍ତା ନେବାକୁ କହିକିରି କେସ୍ କୁସ୍ ଆଉ କର ନାହିଁ ବୋଲି କହିକିରି ରାସ୍ତାକୁ ନେବେ ବୋଲି କହିକିରି ଆଉ କେସ୍ କର ନାହିଁ କହିକିରି ଆମେ ଆଉ କେସ୍ କଲୁ ନାହିଁ। ତାପରେ ସିଏ ଏମିତି କୃତ୍ରିମ କରିକିରି ଭିତରେ ଭିତରେ ଏକ ତରଫା ଡିଗ୍ରୀ କରିକିରି ଜାଗାକୁ ଆମର ନେଇକି ଆମକୁ ରାସ୍ତା ଉପରେ ସବୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ଅଭିଯୋଗ ସାର୍, ମୋ ଘର ଦ୍ୱାର ଭାଙ୍ଗିକିରି ଆଜି ମୋତେ ରାସ୍ତା ଦେହରେ ବସେଇ ଦେଇଛନ୍ତି। ମୋର ଆଉ କିଛି ଉପାୟ ନାହିଁ, ମୋ ଛୁଆ ପିଲା ଭାସୁଛନ୍ତି। ମୋର 50 ବର୍ଷର 100 ବର୍ଷ 60 ବର୍ଷର ଘର, ବାପା ଆଜା 14 ପୁରୁଷର ଘର, ଆଜି ନୂଆ ନୁହଁ। ବିଧାନନ୍ଦକର କରିଛନ୍ତି 80 ମସିହାରେ ରେକର୍ଡ଼ କରିଛନ୍ତି, 30 ମସିହା ରେକର୍ଡ଼ ମୋର, ଆଉ 80 ମସିହା ରେକର୍ଡ଼ ମୋର। କିନ୍ତୁ ସିଏ 30 ମସିହାରେ ଏଇ ଚକମନ୍ଦିରେ ସେ ତାଙ୍କର ରେକର୍ଡ଼ କରି ନେଇଛନ୍ତି, ଏକତରଫା କେସ୍ କରିକିରି ଡିଗ୍ରୀ ନେଇକିରି। ପ୍ରମାଣ ତ ଆଉ ପ୍ରମାଣ ଇନ୍ଦିରା ଆବାସ ପାଇଛୁ, ଇନ୍ଦିରା ଆବାସ ସରକାରଙ୍କ ଇନ୍ଦିରା ଆବାସ ପାଇଥିଲୁ ସେ ବଖରାଏ, ସେଇ ସରକାର ପ୍ରମାଣ ସେଇ ଗୋଟାଏ। ବଦଳରେ ଆଜ୍ଞା ଆଣିଥିଲେ, ବଦଳରେ ସେ ତ ଆମକୁ ଦେଇକିରି ତାଙ୍କର ହେଉଛି ବାନା ଛୁଇଁକିରି କହିଲେ, ବାନା ଛୁଇଁକିରି କହିବା ପରେ ତା ଛୁକୁ ଆମକୁ ମାଡ଼ ଗୋଳ ଦେଲେ, ମୋ ବାପାକୁ ମାରିଦେଲେ, ମୋ ବାପାକୁ ବି ବାଡ଼େଇ ମାରି ଦେଇଛନ୍ତି ଏମାନେ, ମୋ ବାପାକୁ ବାଡ଼େଇ ମାରିଛନ୍ତି, ମୋତେ ବି ମାରିଛନ୍ତି, ମୋ ଭାଇକି ବି ମାରିଛନ୍ତି, ମାରିକି ଆଜି ଏସବୁ ପରିସ୍ଥିତିରେ ଆମକୁ ପକାଇଛନ୍ତି। ଜାଗା ବଦଳ ଦେବା ବାପା କରିଥିଲେ, ସିଏ କରିଥିଲେ, ଯେଉଁ ପତାକା ଛୁଇଁକିରି ବାପା କରିଥିଲେ। ତ ସେ ତ ଆଜୀବନ କାଗଜପତ୍ର ଅଛି କି ଆପଣଙ୍କ କତିରେ? ଆମ କତିରେ ଅଛି ଡକୁମେଣ୍ଟ, ଆମର 80 ମସିହା ରେକର୍ଡ଼ ଅଛି, 30 ମସିହା ରେକର୍ଡ଼। ବଦଳ ହେଇଥିଲା ବୋଲି ଡକୁମେଣ୍ଟ ଅଛି? ନାଇଁ, ସେ ରେକର୍ଡ଼ ଆଜ୍ଞା ନାହିଁ। ତେବେ ଦେଖିବାର ଅଛି ଖବର ପ୍ରସାରଣ ପରେ ପ୍ରଶାସନିକ ଅଧିକାରୀ ଓ ମାନ୍ୟବର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଏଭଳି ଘଟଣାକୁ ନେଇ କିପରି ସମାଧାନର ବାଟ ବାହାର କରୁଛନ୍ତି। ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାରୁ ନଳିନୀକାନ୍ତ ମଲ୍ଲିକଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ଦିଗନ୍ତ ନ୍ୟୁଜ।